कामाडम्बरपूरया कामाडम्बरपूरया शशिरुचा कम्रस्मितानां त्विषा कामारेरनुरागसिन्धुमधिकं कल्लोलितं तन्वती कामाक्षीति कामाक्षीति समस्तसज्जननुता कल्याणदात्री नृणां कारुण्याकुलमानसा कारुण्याकुलमानसा भगवती कंपातटे जृम्भते भगवती कंपातटे जृम्भते। कामाडम्बरपूरया शशिरुचा कम्रस्मितानां त्विषा कामारेरनुरागसिन्धुमधिकं कल्लोलितं तन्वती कामाक्षीति समस्तसज्जननुता कल्याणदात्री नृणां कारुण्याकुलमानसा भगवती कंपातटे जृम्भते। శివుని అనురాగ సముద్రమును చంద్రకాంతి గల తెల్లని చిరునవ్వు చేత కల్లోలితమునర్చుతున్న కామాక్షి అని సర్వజనులచే నుతింపబడిన దయతో నుప్పొంగిన మనస్సు గల భగవతి కంపాతీరమున విజృంభించుచున్నది. कामाडम्बरपूरया कामाडम्बरपूरया शशिरुचा कम्रस्मितानां त्विषा कामारेरनुरागसिन्धुमधिकं कल्लोलितं तन्वती कामाक्षीति कामाक्षीति समस्तसज्जननुता कल्याणदात्री नृणां कारुण्याकुलमानसा कारुण्याकुलमानसा भगवती कंपातटे जृम्भते भगवती कंपातटे जृम्भते।